बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारे व्यूअर्स। चंद दिन हो गए हैं वीडियो नहीं डाली मैंने, कुछ मसरूफ़ था। तो कल मेरी अपॉइंटमेंट थी इधर कस्तूरा, इधर की ज़ुबान में कहते हैं, इटालियन ज़ुबान में थाना को, जो इमिग्रेशन ऑफिस होता है उसको। तो वहाँ पे मेरी अपॉइंटमेंट थी, जो मेरे पेपर 2 साल के पास हुए हैं उस सिलसिले में। तो वो अल्हम्दुलिल्लाह खैरियत से मरहला तय पा गया आप सबकी दुआओं से। तो अब आप सब दुआ कीजिएगा कि इंशाल्लाह जल्द रिसीव भी हो जाए इंशाल्लाह। तो शुरू करता हूँ आज की वीडियो। तो वहाँ पे जनाब हम लोग तेहरान में 2-3 दिन रुके। वहाँ पे हमने काफ़ी आराम किया। वहाँ जगह काफ़ी थी सोने के लिए और खाना भी मिलता था बाकायदा। तो लेकिन 2 वक्त का मिलता था। अगर किसी ने नाश्ता करना है तो उसने ख़ुद मंगवाना है। और उस लोगों ने सिर्फ़ आलू और दाल का मेन्यू रखा हुआ था। बाकी अगर किसी ने मुर्गी मंगवानी है तो वो रोस्ट मुर्गी मिलती थी, तो वो अलहदा से चार्ज होते थे पैसे। वो पाकिस्तानी तकरीबन 1200 रुपये की मुर्गी ला के देता था। तो ख़ुद उससे वहाँ से कितने की मिलती थी इसकी डिटेल तो हमें नहीं पता, लेकिन हमें वो 1200 रुपये चार्ज करता था एक मुर्गी के। तो आप लोग सब जानते हैं, ये मैं 2017 की बात बता रहा हूँ। अब भी मेरे ख्याल में वो ये जो सज्जी वगैरह आजकल सर्दियों का सीज़न है पाकिस्तान में, तो मेरे ख्याल में 500 से ज़्यादा रेट नहीं होगा सज्जी का, और रोस्ट का भी यही रेट होगा। लेकिन वो हमें उस वक़्त 1200 चार्ज करता था। अगर कोक की बोतल किसी ने मंगवानी है तो वो भी पाकिस्तानी 200 रुपये चार्ज करता था। तो अब मेरे ख्याल में आके पाकिस्तान में शायद है कि 100 से ऊपर रेट गया हो। बहरहाल उसने हमें काफ़ी ज़्यादा चार्ज किए थे पैसे, जिन लोगों ने उसकी बातों में आके करेंसी चेंज करवाई थी। मैं पिछली वीडियो में बता चुका हूँ कि उसका नाम उस्मान है। तो अगर आप में से कोई जाए रवाना हो डंकी के लिए तो उसी सेफ पे पहुँचे, तो लाहौर का होगा लड़का, उस्मान नाम है। तो उसकी आपने किसी बातों में नहीं आना, वो एजेंट की तरफ से होते हैं। तो उनकी ज़िम्मेदारी होती है आप लोगों को खाना देना और सेफ रखना। तो वो आप लोगों को परेशान डराते हैं, एक किस्म के धमकाते हैं कि आगे चल के बहुत ज़रूरत पड़ेगी पैसों की, अभी से चेंज करवा लें तो ये फ़ायदा मंद है, ये है वो। तो वो बहुत कम ला के देते हैं आप लोगों को पैसे। तो इसी तरह अगर आपने कोई चीज़ मंगवानी है, सिगरेट मंगवानी है या नस्वार मंगवानी है, तो उसके मद में भी काफ़ी पैसे वो लूट लेता है। तो इंटरनेशनल भिखारी भी वहाँ बैठा हुआ है कि जो आपसे, मैंने पिछली वीडियो में भी जिक्र किया कि कहेगा मेरे एजेंट ने मेरे साथ धोखा किया, मैं अपनी फैमिली से मिलना चाहता हूँ, ये वो, मेरी कुछ मदद कर दें। तो इनसे आपने होशियार रहना है। बाकी आप लोग अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह पाक से दुआ है कि अगर आप में से कोई रवाना हो तो अल्लाह पाक खैर खैरियत से पहुँचाए उसे। तो वहाँ 3 दिन बड़े मज़े से गुज़रे थे, खूब सोए, हंसी मजाक किया। तो खाना भी खाया, पानी गर्म का इंतज़ाम था वहाँ पे नहाने के लिए। तो अच्छा वक्त वहाँ गुज़रा। उसके बाद हमें उसने 3 दिन के बाद 2 गाड़ियाँ आई, जो 12 लड़के थे हम लोग। तो उसने 2 लड़के, वो पहले तो उसने 2 लड़के फ्रंट सीट पे बिठाए और 4 लड़के पिछली सीट पे बिठाए। इसी तरह दूसरी गाड़ी में भी 12 लोग थे हम लोग। तो उस थोड़ा सा आगे चल के गाड़ी, तो उसने जो पिछली सीट पे 3 कर दिए और फ्रंट पे 1 कर दिया, और 2 डिग्गी में उसने डाल दिए। मैंने फिर ही डिग्गी चूज़ की क्योंकि उसमें लेटना आसान था। मैं तो बस लेटते साथ ही सो गया था। एक और लड़का था, उसका नाम पता नहीं, अब मेरे ज़हन में नहीं है। इतरफ मेरे ख्याल में उसका नाम था, फैसलाबाद का था। तो वो तुर्की में हम लोगों से बिछड़ा था, तो अभी तक उसका कोई राब्ता नहीं हो सका।
باقی تو الحمدللہ ہم لوگ رابطے میں ہیں. ایک شکیل بٹ نام کا لڑکا ہے وہ نہیں رابطے میں، اور ایک کی طرف ہے. تو اگر کہیں وہ میری ویڈیو دیکھو تو رابطہ مجھ سے ضرور کرے. شکیل بٹ سے بھی یہی گزارش ہے. کافی اچھا وقت گزرا تھا ان لوگوں کے ساتھ. تو یہ تقریباً رات کو شروع ہوا تھا سفر یہ کار کا. تو صبح صبح تقریباً ابھی سورج کہہ لیں کہ نکلا ہی تھا تو یہ ختم ہوا تھا سفر. تو پہاڑوں کے قریب ایک ڈیرا تھا، وہاں پہ اس نے گاڑی نے ہمیں چھوڑا. تو وہاں سے ایک بزرگ نے ہمیں ریسیو کیا تھا، بابا تھا، اس کا چھوٹا بچہ تھا. اور وہ جس کمرے میں لے کے گیا وہاں سے پہلے ہی کافی 20 کے قریب لڑکے موجود تھے، ہم لوگ بھی ہو گئے. تو بوسیدہ سے کمبل تھے، ساتھ ہی واش روم تھا. اور واش روم میں پھر آپ کو معلوم ہونا چاہیے کہ بہت مشکل ہو جاتی ہے اتنے سارے لوگوں کے بیچ میں چھوٹا سا واش روم بنا ہونا، وہ بھی دقت تھی. تو وہاں صرف 2 وقت کا کھانا ملتا تھا. ایک وقت میں ابلے ہوئے آلو اور ایک بہت ہی کاغذ نما روٹی ہوتی تھی، وہ بنی ہوئی آتی تھی جس طرح سٹورز پہ ملتی ہے. تو ایک ٹائم میں چاول وہ کچے دیتا تھا، اور ہم ادھر ہی سلنڈر تھا وہاں پہ ایک لڑکا پکا لیتا تھا. تو یہ 2 وقت کا کھانا تھا. چاولوں کے ساتھ ابلے ہوئے انڈے ملتے تھے، اور وہ جو کاغذ کی طرح باریک روٹی تھی اس کے ساتھ ابلے ہوئے آلو ملتے تھے. وہاں 2 دن ہم رکے تھے. تو وہاں ذرا سخت قسم کا ٹائم گزرا تھا، بڑی مشکل تھی اتنے سارے لوگوں کے بیچ میں رہنا. سردی بھی تھی، بوسیدہ سے کمبل تھی. تو وہاں پہ جب ہمیں اگلی گیم کے لیے روانہ کیا تو وہاں ہمارے ساتھ ایک بنگالی تھا جو تہران سے ہمیں ملا تھا. جب گاڑی میں بیٹھے تھے وہاں سے گاڑی میں وہ ملا تھا، سیف سے نہیں ملا تھا. اور ایک چاچا کشمیری، اس دونوں کو اس نے چھوڑ دیا تھا وہاں. تو بنگالی وہاں رو پڑا تھا. اس بنگالی سے ہمارے لڑکوں نے پیار اتنا کیا تھا، اتنا اس کے کیئر کی، اتنا اس کا خیال رکھا کہ وہ ہم سے بچھڑتے ہوئے رو پڑا تھا. اس نے کہا میں آپ لوگوں کے ساتھ جانا چاہتا ہوں، لیکن اس کے ایجنٹ نے اسے ہمارے ساتھ روانہ نہ کیا. اور چاچا کشمیری بھی کافی افسردہ تھا، اس کی بھی ہمارے لڑکوں نے کافی راستے میں ہیلپ کی تھی، تو وہ بھی بہت افسردہ تھا. تو اب بھی پہاڑوں کا سفر شروع ہونے والا تھا، ہمیں کراس کروا کے انہوں نے ترکی میں داخل کروانا تھا. یہ بارڈر ایریا تھا. تو ہمیں کار سے لے جایا گیا. پہلے ایک جانوروں والی گاڑی تھی، لوڈر گاڑی، اس میں لے جایا گیا، پھر کار میں، اور پھر پہاڑوں کے قریب جا کے ایک ڈنکر کے حوالے کر دیا گیا. تو بقیہ ڈیٹیل اگلی ویڈیو میں بتاؤں گا انشاءاللہ. تو جناب آپ لوگوں سے گزارش ہے، ریکویسٹ ہے کہ چینل کو ضرور سبسکرائب کیا کریں، ویڈیو لائک اور شیئر بھی کیا کریں. تو دعاؤں میں یاد رکھیں، خوش رکھیں اور خوش رہیں. انشاءاللہ ملتے ہیں اگلی ویڈیو میں. جزاک اللہ.